ते पण पोस्टी मोकाडानी हुस्को तिका गोराब्याचो भुरगे रोटा दूध तिका बोका आवाज आयकोन भुरग्याच्या रोडण्याचो संवसारान केन्नाच चोर करूंक जावचो ना मोग तो एका वयचो ती जल्मली 1949 वर्सा 27 तारीख मार्चाच्या म्हयन्यान जल्मान आयली San Jose de Ariel ह्या सोबीत सुंदर गांवान जुवावानी माती जिनाक 3 फुलां फावो जाली तांच्या गोराब्यान रित्तेगीन दुवाक वाडोयली तशींच देवाच्या मोगान तातूंतली एक तूं मिगेली नावरतोली तांच्या सोबीत घरान Miguelina वाडली रेस्पेदान देवाचेर वाट दवरून सोबीत मिगेलिनान आंद्रे रुजारियो घेतलो गोरकार मानून होली स्पिरिटोचे नवो कोराबो ओडलो पाद्रीन आशिर्वाद घालून 27 फेब्रुवारीची 1968 वर्साक कुटुंब घडलो साक्रामेंत जोडून Alex John Gregalu Ino William Sorkis Frankie Puto Gorabiace Du Flavia Fanny Fina Favoza un Gorzale तुमचे कुशाल कायचे आपल्या भुरग्याक बरो रस्तो दाखयलो फुडार करूंक तांचे खोस त्रास काडून जिवीत जाल्ले बेजाव मागोन तुमी रोसना देवाचे तांकां कांयच उणें करूंक ना उपकार भुरग्याच्या काळजान आसतले तुमचे सदांच आपलो मोग दिलो जावय डायगो विल्फ्रेड रेमना दुआ पोरी लेकली सून फातिमा सिलिया साबस्तियाना जोविना ग्रॅन्डमा फावो जाली एनली लेस्ली जेरल जेवियन मेवन्सिया नात्रांचेर तुजो जीव आसलो सदांच दवरताली तांकां मागण्या 2021 वर्साक 24